बाण सरमाणे की, छोरी मैं हरियाणे की, छोरी मैं। राम राम जी सारयां नै। और किसे हो सारे? उम्मीद करूँ सारे बढ़िया होगे, स्वस्थ होगे, मस्त होगे और सारे अपने अपने कामां में व्यस्त होगे। तो जी स्वागत है आपका, एक छोटी सी वीडियो है। हम कई दिन तक एक्टिव क्यों नहीं थे यूट्यूब पे, इसके बारे में आप तै बतावेंगे कि कुछ घटना होगी थी, किस कारण हम आ नहीं रहे थे यूट्यूब पे। वैसे तो हमने पोस्ट डाल दी थी कि हम, के रीज़न था, लेकिन बाकी हम आपनै बता देवें कि कैसे कुछ के बनी थी कि किस रीज़न तै हम आ नहीं पा रहे थे। वैसे तो गाइस, आपने थंबनेल देख लिया होगा कि म्हारी फैमिली के ऊपर एकदम तै, मतलब, हम सरप्राइज हो गए। हमने कदे एक्सेप्ट नहीं करा था या चीज़ एकदम तै हो जाएगी। बट जो मेरे दादाजी हैं, उनका देहांत हो गया 19 जुलाई 2025 नै रात नै। गाइस, हम, मतलब, पूरी आपकी डिटेल बताऊंगी कि कैसे कुछ हुआ, हमने कूकर बेरा पाटा। तो गाइस, 19 तारीख नै हम लाइव चला रखे थे, 9 बजे के आसपास का टाइम था और एकदम तै कॉल आवा है खेत में तै, क्योंकि मेरे दादा होर जो हैं वो खेत में रहा करते, आप सब जाणो हो। तो वहाँ तै मेरी बड़ी मम्मी कॉल करे है, क्लियर बताती नहीं है कि ऐसा ऐसा हो गया है, बट हमने अंदाज़ा हो गया था कि हाँ, कुछ तो बात बनी है। तो जब भी हमने लाइव बंद कर दी और हम चले गए। और गाइस, ज़्यादा कुछ तबीयत खराब भी नहीं थी, मतलब, सांस लेण में दिक्कत होवे थी। अर कदे ससुरा बण के नै, मतलब, मेरे बाबू नै हम कदे राखे नहीं, हम तो अपने आराम तै बाप बेटी की तरियां रहा करते। 20 साल हो लिए म्हारे ब्याह नै भी, अर 23 साल हो लिए मेरी, 25 हो लिए मेरी बेबे के नै भी। पर आज तक कदे हमनै इसा कुछ नहीं लाग्या कि, मतलब, ससुरे की तरियां तो कदे ट्रीट करे नहीं। बाबू बण के नै रहे यार, बेटी की तरियां राखे थे, समझाए भी, कोई गलती करी है तै। अर, मतलब, 7 साल पहला मेरे पापा गए थे मायके वाले, तो नू कह दिया करते, "मैं रहा थारा बाबू।" फिर इब नू है, दोनों चले गए। तो गाइस, वैसे तो सबनै ही पता है कि जो आया है वो जावेगा, प्रकृति का नियम है, पर कई, मतलब, लोगां के अटैचमेंट इतनी हो जा है कि हम उस चीज़ नै सहन ही नहीं कर पाते। मतलब, एकदम तो झटका सा लगे कि ऐसा भी हो गया। विश्वास नहीं होया था। बहुत टाइम बाद जब ती, मतलब, अर्थी नहीं लेकर जा लिया ना, जब ती ऐसा लगा था कि ना, इब उठेगा, सोवे, उठेगा। पूरी रात आंख्यां आगे रहा है गाइस। सारी रात उठ जा दादा, उठ जा। नू कह दे पुनर्जन्म हुआ, ऐसा कुछ नहीं है, पुनर्जन्म वगैरह कुछ नहीं है। जा है लोग, ना कोई नहीं, हमने फुल, मतलब, उठ जाना, उठ जा, कोई नहीं उठा। और सारी रात धोरै रहे ना, हमने, मतलब, नाक कवर कर रखे थे, मतलब, इसी तरियां था, मतलब, सोवा है आराम तै। हम सारे, सारा कुणबा धोरै बैठे रहे, उठेगा बाबू, उठेगा बाबू, कि उठना था बाबू नै तै। और दिक्कत कुछ नहीं थी, बस सांस लेण में थोड़ी सी दिक्कत सी हो रही थी। वो मैंने पहला हफ्ता व्लॉग में बताया भी था। पहला व्लॉग आया था, उसमें दिखा रख्या पापा वो थोड़ा बहुत हाथ पैर दबावे था, वो व्लॉग में छोटी सी क्लिप ले रखी है। तो बस गले में छोटी सी गांठ थी। वो तो वैसे तो गले उसका भी कुछ ना था। टाइप में हो जाया करे, गले बोल देवे हैं, उस टाइप में हो रही थी, वा तो कोई इतनी दिक्कत नहीं थी। हाँ, बस लेकिन हाँ, गाइस, एक महीना पहला, मतलब, पूरे परिवार नै कुछ कुछ उल्टा पुल्टा दिखण लग गया था। सूझ तो जाओ, बुराई या तो है, लेकिन या नहीं बेरा पाटती कि या बुराई की के बनेगी। म्हारे साथ में बस, मतलब, एक महीना पहला सारयां नै कुछ उल्टा सीधे सपने आणे, दिमाग में बार बार, वही तो। बार बार आवे था। 7 दिन तै मेरा दादा सोया नहीं था, मतलब, पहले ही दिन हम फेटक आए थे, मैं और नानी गए थे। और उससे पहले दिन, हाँ, मैं, अंशु और इनका पापा, सानिया का पापा। वैसे तो पूरे परिवार तै फेट लिया दादा, जाता जाता सब ती समझा भी गया। पोती, बालकां तै सब तै, हाँ, नू कहवै था, इब की बार नहीं बचूंगा। हम नू सोचे थे, मखा मजाक कर रहा है, मेरे बाबू नै क्यों, मतलब, थोड़ी बहुत दिक्कत हो जाया करती ना, कुछ भी आ रही बीमारी, तो नू कहा करता, मरूंगा, मरूंगा, हम न्यू कह रहे थे मजाक में, बल्कि मैं, बाबू क्यों लाग रहा है? के लाग रहे हैं, बता आपने सब कुछ देखना। के मर मरे लाग रहे हैं, तेरा दाई का हाथ थोड़े लगा कै आणा है, के मर जाएगा। मतलब, मखा इब्बे म्हारा बाबू कोन बनेगा। न्यू बोल्या, ये रे बाबू, मखा ये तो अपने बालकां के बाबू, हमारी खूब बात हुई थी, पहले दिन भी हुई थी। और उस दिन भी सानिया का पापा भी था, मतलब सारे उड़े थे, ये चारों भाई भी उड़े थे दिन में तो। और मैं न्यू कहती रहगी, अक, मतलब एकदम तो सानिया के बड़े पापा का फोन आ गया कि भाई खेत में आ जा। ये रोटी खाण बैठे थे, अंशु और, हाँ, अंशु की नानी उस दिन चले गए थे कोथली लेकर। तो फिर मैं न्यू बोली, मखा मैं और सानिया भी रोटी खा लेवां, मखा जब चालेंगे बा कुछ ना, मैंने क्यों फोन मिला के पूछ लिया था जब मेरी माँ पे, मेरी माँ न्यू बोली कोई दिक्कत कोन्या है। फिर ये रुके ना, दम रोटी छोड़ के चले गए, बल्कि मैं लड़ी भी, मखा रोटी छोड़ के ना जाया करे, अपशगुन होवे है। फिर कोन्या जी मान्या इनका। हो जाए ना गाइस, क्योंकि 7 दिन तक दादा सोया ना था। सातवीं रात ने इसे सोए के उठे नी। मतलब, मैं कहूँ भी थी, दादा और किमे दर्द काली ना बेटा, किमे दर्द नहीं, पूरी बॉडी में किमे दर्द नहीं था। न्यू बोला, बस मैं सोता, बस सोता खाट में लेटे थे ना, खाट में लेटते के साथ में सांस, मतलब, सोया ना जाता। वा कुछ नहीं था, बस वा आ रही थी, वा नोनी दिख रही थी, दिखा था, बार बार न्यू कहूँ कि वो कौन है, वो कौन है, या तो सच्चाई है, या तो हमने बेरा लागी। देख ली हमने कि इस बात पर यकीन हो गया, हाँ, कि मौत आण तै पहला रियलाइज होवे है, इंसान ने दिखा है, मतलब हमने थोड़े दिखा थी, वा उनने तो दिखा थी। बार बार न्यू कहवै, यो कौन है? जी लिकड़न तै पहला भी 1 घंटा पहला मेरा बाबू न्यू बोल्या कि यो कौन बैठा कति पास में? मम्मी मजाका में ले ले। मेरी बेबे बोली, यो कौन बैठा? मेरी दादी बैठी है। फिर न्यू बोल्या, ना वा तो कोन्या। फिर बोला, तेरा बाबू बैठा होगा। मजाका में क्यों, हम बाप बेटी की तरियां हम न्यू मजाक करे जाया करते, कदे कोई था ही नहीं म्हारा तो सासू सुसरे बहू वाला। और इसी मेरी माँ है, मेरी माँ भी कदे सासू बन के नहीं रही है, मतलब हमेशा सपोर्ट करया है। माँ बाप का पूरा प्यार दिया है इनने। और इबे भी मेरी माँ तो बहुत हिम्मत कर रही, हमने बार बार, मतलब जितना वो अगली पर स्ट्रॉन्ग बनया जा रहा है, उतना स्ट्रॉन्ग बनने की कोशिश कर रही है। और हिम्मत तो राखनी पड़े है गाइस, क्योंकि वो यार लोग तो चले जाए लेकिन उनकी याद है ना, वा दिल में दिमाग में रह जाए, याद तो आवे है। इतने साल साथ रहे, खिलाया, और दादा दादी गेल ते पोता पोती का जो रिश्ता होया करे वो आप सब ने बेरा है, मतलब कितने लाड प्यार ते राखे हैं, एकदम ते चले जा हैं, आंख्यां आगे दिखते नहीं तो हो ही जा है थोड़ा सा। पर वो है कि यो तो संसार का नियम है, मानना पड़ेगा। चाहे वो है हंसते हंसते इस चीज ने स्वीकार कर लो और चाहे रो के। रोए भी बहुत, हंसे भी, मतलब दादा न्यू कह के जा रहा था भाई। हाँ, एक बात है कि सागर ती कह के गया था, सागर ती बोल्या 10 साल पहला किते लिखवा दी थी। अब रोना नहीं है, मैं मरूँ ना, रोना सब ते समझदार भाई तू है इन सब में ते, और इनमें ते किसे ने रोण ना दिए जब मैं जाऊं। और सागर फिर वो है, वैसे तो सागर का भी दिल दुखा है क्योंकि सागर के हाथां में दम तोड़े हैं दादा ने। हाँ गाइस, लास्ट में दादा ने सागर ए कही है, सागर के बस दो बार सागर सागर कही थी। हाँ, वो मेरे पिताजी मतलब 79 साल के हुए थे, ज्यादा 80 के भी नहीं हुए थे। कुछ लोग कहवै हैं कि बहुत है, लेकिन म्हारे खातर तो बहुत ना है गाइस, क्योंकि बड्या का आशीर्वाद तो बतेरी उम्र होनी थी, बतेरी तक मतलब होती है नहीं, बतेरी तक की तो होती। और आठे कट्टे थे, कुछ भी नहीं था ऐसा तो कुछ। न्यू कह्या करे ना गाइस, जब डेथ हो जाया करे तो ग्लो चला जाया करे चेहरे का और अजीब सा। मेरे दादा का है ना गाइस, मतलब कुछ भी नहीं। आंख्यां आगे था, कति न्यू का न्यू था, इसा लागे ना था जा रहा है, बस सोण लगा है। वो है खान पीन का गाइस, पर बेरा नी वो है जितनी भगवान ने लिख दी ना, वा लिख दी। हमने पूरी कोशिश करी, सांस लेने में दिक्कत होती तो वे ऑक्सीजन के सिलेंडर वगैरह सब कुछ हॉस्पिटल में दिखा लिए, पर वो है जो लिख दी ना, वा लिख दी, होवेगा हाँ, बस वो तो। हाँ, टाइम इतना ही था, भगवान ने चाबी इतनी भर रखी थी, वो कम है, चाबी जितनी भरेगा भगवान खिलौने में उतनी ही चलेगी, हम तो खिलौना है एक। और लेकिन हाँ, मेरे पिताजी ने, मतलब बाबू ने बहुत, इब ती कोई बहुत बढ़िया ही बढ़िया काम करे हैं, कोई म्हारे मतलब आज तक एक भी माणस न्यू कहण आला नहीं होगा कि यो भुंडा करके जा रहा। मुंह मत काढ दे चीज दी अगले नै कती। अर इतनी पब्लिक थी, खेत में म्हारा मकान है, अर भगवान ने भी म्हारा पूरा साथ दिया है, हिम्मत भी पूरी दी है भगवान ने। मतलब चारूं भाइयां ने, इनने भी अपना और म्हारे ते भी हिम्मत दिया, कति एकजुट होकर सारा काम करया है और आगे भी करना। और जो तेरहवीं की रस्म थी, वा भी इतनी बढ़िया होगी। म्हारा न्यू डर था कि भगवान बारिश ना कर देवा, क्योंकि खेत का काम था, रिश्तेदार भी आने थे और वो था, लेकिन भगवान ने दूसरी साइड में बारिश कर दी, उधर कर दी, म्हारे वो भी टेक राख दी। म्हारे ऊपर भगवान का भी इतना आशीर्वाद है और गाम ने भी, रिश्तेदारां ने भी, मतलब आसपास तो सब ने इतना सपोर्ट करया है, सब आए भी हैं। इतनी पब्लिक थी जितना हम उम्मीद नहीं कर सकते। 10 दिन इतने लोग, इतनी लुगाई गए हैं कि गाम में हो ना, शायद उड़े भी नहीं आते होंगे, इतनी पब्लिक थी। और अंतिम संस्कार करण ती लेके गए। तो सनी ये बतावा था, क्योंकि लेडीज तो जाया नहीं करती, तो ट्रैक्टर में मतलब ले गए थे, खेत तो दूर हो गया, शमशान गांव में है और खेत हो गया, हमारा खेत वाला घर है जो फार्म हाउस, काफी दूर पड़ा है गांव तै। तो ट्रैक्टर में लेकर आए थे और ट्रैक्टर के आगे पीछे गाड़ी आके, इतनी गाड़ी, बाइक। वो है, जिस इंसान ने सबका भला कर रख्या हो ना, उसके जाण पे दुख तो होवे है। अर उन्हें में तो एक मेरा दादा भी था। अर हाँ गाइस, 28 तारीख ने मेरे दादा की तेरहवीं भी होगी है। और वीडियो वीडियो हमने कुछ मतलब कित इतना हौसला होश ना होता, हिम्मत है। पीछे तो आवे, सारी रात हम अपने बाबू के धोरे बैठे रहे, सारी रात न्यू आवे दिमाग में, बस न्यू आवे थी कि उठ जावे, उठ जावे, कहीं बाबू उठ ले, तो बतेरा सो लिया, हम भी तो बैठे हैं सारी रात के। लेकिन बाबू कित उठा था। रात के 8:45 बजे और 9 के बीच की बात है या, जब मतलब जी निकल्या था और हमने 10:30, 11 आराम तै बज गए होंगे जब पिताजी ने लेके गए थे घर पे मेरे बाबू सुबह के। हाँ, तो इतना टाइम हम तो खूब धोरे रहे, उम्मीद भी नहीं छोड़ी थी, लेकिन आखिर में तो वो है, लेकर तो जाना पड़ेगा, मिट्टी हो जावे शरीर तै। आप लोगां का भी बहुत बहुत धन्यवाद, आप लोग ने भी इतना सपोर्ट करया म्हारे ती। हमने एक पोस्ट डाली थी, पोस्ट डाली थी गाइस, हम बता नहीं पाए। यूट्यूब पे ते भी काफी लोगों ने पूछा, तो हाँ गाइस, या था हमारा रीजन। जिसने पता है वो तो समझ गया होगा, जिसने नहीं पता आपने भी इस वीडियो ते पता लग गया होगा कि हम क्यों नहीं आवे थे, एकदम ते क्यों चले गए थे। और गाइस, लाइट चली गई, इस वजह तै आपने अंधेरा सा लगता होगा। हाँ, बस ये बार बार रोए ते भी कुछ नहीं है, क्योंकि उनकी आत्मा ने भी दुख होगा। क्योंकि और कह के जा रहा है दादा, तो हंसना है भाई, रोना नहीं है किसी ने। मैं हमेशा थारे साथ हूँ। और वैसे भी गाइस बोल्या करे, बुजुर्गां का आशीर्वाद तो आशीर्वाद हमेशा साथ रहा करे। और बस जाने के बाद में भी रहा है, आशीर्वाद है हमारे ऊपर पूरा, हमने यकीन हो गया, सारे फील करी है या बात ये भी कि हाँ, फिजिकली ना है दादा साथ में, बट आशीर्वाद दादा का हमारे साथ है और आगे भी बस ये बताइयो है, मतलब जो मेरे बाबू की उम्मीद थी कि हमने सारे सक्सेसफुल हो जावें, मेरे पोता पोती, मेरे बेटे बढ़िया तरिया तै एक साथ रहें, तो वो ये चीज अब हमने करनी है, दादा का नाम रोशन करना है। बस या है, मैं तो बालकां ने या बात कहूँ, अक रोए तो कुछ नहीं होना है, बस इब अपने दादा का नाम रोशन करो, जाने तो उन्हें के नाम तै जाओगे, राजेंद्र के पोता पोती है ये तो, क्योंकि जिंदगी नहीं थमती है, जिंदगी तो मतलब एक बार तो ऐसा लगे था कि बस इब के होगा, मेरी बात तो बढ़ना पड़ेगा दे दी। जित्ते जी अपने माँ बाप की, अपने ग्रैंड पेरेंट्स की, मतलब जितना हो सके उनका आशीर्वाद पाने की कोशिश करो, उनका दिल मत दुखाओ। बस या है कि इंसान चल्या जावे ना, पीछे फील होवे है, फिर बस याद रह जावे है, पीछे याद करोगे कि हमने के गलती करी है। अरे जो ये आजकल जो भी है अपने ग्रैंड पेरेंट्स ने मतलब पूछ नहीं रहे हैं, मम्मी पापा ने दिल दुखावे है ना, जो अपने मम्मी पापा का जान के बाद गाइस आपने रियलाइज होगा कि एक्चुअल कदर क्या हुआ है बड़े माणस की। तो बस अपना जो भी मतलब वो है, कुछ काम के कारण हम अलग-अलग हो गए थे, लेकिन हम बेशक याड़ै रहवै थे, मतलब घर अलग हो गए थे, घर अलग थे, म्हारा हिसाब किताब सब कुछ इकट्ठा था। मेरा बाबू ये करया करते और इनके ताऊ पापा, बड़े पापा हैं जो। वैसे हमारा सारा का प्यार प्रेम बढ़िया है और अच्छी बॉन्डिंग है, मतलब भगवान की दया तै और म्हारे बुजुर्गां के आशीर्वाद तै अच्छे तै रहवेंगे, आगे भी अच्छे तै रहवेंगे, ऐसा कोई वो नहीं है कि मन में काला है। और आप सब भी इसे तरियां करो, मैं अपनी सफाई नहीं दे रही के सफाई दूँ हूँ। जो देखे हैं आज तीन सासू बहू की तरियां ना म्हारी कदे लड़ाई हुई है, ना कदे छोटी मोटी लड़ाई तो गाइस मम्मी बेटी में भी होती है, और वे तो होनी भी चाहिए, क्योंकि जित फिक्र होवेगी ना, उड़ै लड़ाई तो होवेगी। जे हम कोई गलत काम करेंगे तो माँ बाप डांटेंगे, और वा इस एज में लागे भी गा कि क्यों रोके हैं, और वा लड़ाई में थोड़ा सा कन्वर्ट हो जाएगी। भले हम आड़ै रहवै थे, लेकिन हमनै आज ती कुछ भी काम होया, कुछ करना है, कुछ लेना देना है, तो वो उन तै पूछ के ही करया है। कुछ पूछ के हे करना चाहिए। बाहर आणा जाणा है, मतलब किसे का जाणा है, जब भी मैं अपनी माँ पे फोन करके न्यू पूछा करूँ, माँ मन्नै मतलब उड़ै जाणा है कि नहीं जाणा फलाणी जगह पे। गाइस, वे म्हारे तै एज में बड़े हैं, उन्नै बेरा है, पूरी दुनिया देख राखी है, कुकर के है। हाँ, और मतलब दुनिया सलाह मशवरा तो लेना चाहिए गाइस, और बड़ा का आशीर्वाद, बड़ा का साथ तो मतलब बहुत कम लोगां नै मिल्या करे। इब जिसके सर के ऊपर तै हाथ चला जाए, उसे नै बेरा है कि के कदर होया करे। तो गाइस बस, इब बस हम न्यू याद करते रह जा हैं। दादा न्यू कह्या करता, उड़ै जाया करते, उड़ै बैठा पाया करता, यो यो कह के जा रहा है। बस गाइस, इब तो सारे जने बैठ के जब इकट्ठे हुए, इस ती न्यू कह्या करता, उस ती न्यू कह्या करता, इस ती न्यू कह्या करता। कोई नहीं गाइस, हंसेंगे, रोवेंगे क्यों, ठीक है, खुश रहेंगे और जिंदगी में आगे बढ़ेंगे और मेरे बाबू की उम्मीदां पर खरे उतरेंगे। और मतलब जितना कुछ करया है, भगवान उनकी आत्मा नै शांति देवै, मोक्ष की प्राप्ति होवै। और मतलब उनकी तो अस्थि भी वो एकादशी वाले दिन गई है, ग्यास नै न्यू कह्या करै, ग्यास नै जिनका मतलब दाग आवै या अस्थि विसर्जन होवै, सीधे बैकुंठ धाम में जावै हैं, तो अस्थि भी उस दिन गई है। और जितना हो सके भगवान नै म्हारा पूरा साथ दिया है। गाम नै, रिश्तेदार नै, रिलेटिव नै, आप सब नै पूरा सपोर्ट करया है, तो आप सबका हाथ जोड़ के दिल तै धन्यवाद। और हिम्मत करके नै आगे बढ़ेंगे और आगे तै व्लॉग भी कंटिन्यू करेंगे। तो ठीक है गाइस, आज की इस वीडियो नै हम याड़ै बंद करें हैं। अगर आप लोगों के दिमाग में इब भी कोई सवाल हो तो आप कमेंट कर दियो, हम रिप्लाई दे देवेंगे। बाकी ते शायद सारा के जो भी सवाल होंगे वो क्लियर हो गए होंगे। बस एक वो है कि मेरे सास ससुर बहुत सुलझे दिमाग के हैं। मेरी सास भी इतनी ताकतवर, बिल्कुल स्ट्रॉन्ग लेडी है, न्यू नी है कती अक कमजोर पड़ जावेगी। आप भी मजबूत बणै अपने बेटा बहू के आगे, पोत्या के आगे। हालांकि दुख तो होवे है गाइस, वो है कि जो इंसान आपनै बाहर तै इसा दिखे है ना कि कठोर है एकदम, वो कदे एकले में बैठ के घणा रोवे है। और हम भी पूरी कोशिश करें हैं कि हम उनके आगे ना रोवें। दिल तो फिर न्यू है, सारे एक दूसरे के आगे मतलब खुश रहने की कोशिश करें हैं। और क्योंकि एक दूसरे का ही साथ होगा। परिवार तै बढ़कर कुछ नहीं है, या तो जो जल्दी समझ लेगा वो बढ़िया बात है, जीते जी समझ लेगा उस तै बढ़िया बात है, क्योंकि जाने के बाद तो फिर करे जाओ परिवार की अहमियत, परिवार नै याद, दादा या दुनिया कती खाण ना आवेगी आपनै माँ बाप के बिना। तो ठीक है गाइस, आज की इस वीडियो नै याड़ै बंद करें। राम राम सारा नै। कोई गलती होगी हो तो माफ कर दियो, कुछ गलत बोला गया हो तो भी माफ करियो।